मैं भगलुआ कवि। आज मैं नारी पर एक खास कविता प्रस्तुत कर रहा हूँ, जिसका शीर्षक है हम कम कालूर गरी। रपट लिखा दरोगा जी हमर पहुनमा काहे कहा है अकल से भागल ही। रपट लिखा दरोगा जी हमर पहुनमा काहे कहा है अकल से भागल ही। रात भर कमाही दिन भर खाही, रात भर कमाही दिन भर खाही, सूत जाहे सैया त घूमे हम जाही। हम कम कालूर गरही रपट लिखा दरोगा जी हमर पहुनमा काहे कहा है अकल से भागल ही। सास के मार के मुहमा फुलाबही, सास के मार के मुहमा फुलाबही, सैया के अयला पर खटिया डटाबही, कभी कभी सैया से तेलबो लगवाबही। हम कम कालूर गरही तैयो काहे कहा है अकल से भागल ही। रपट लिखा दरोगा जी। दिन भर में चार खेप भोगवा लगाबही, दिन भर में चार खेप भोगवा लगाबही, पाचे ला चामन परासा चिबाबही, रहा है बासी से भोर ही डटाबही, सैया के रोजे हम टटके खिलाबही, कभी कभी सैया के बासी खिलाबही। रपट लिखा दरोगा जी तैयो पहुनमा काहे कहा है कि अकल से भागल ही। पढ़े में हम कम काही 0 नंबर लावही, गर पढ़ा न हमरा ऐसान सरियत हम लगावही, भैंसुर से बोलही सैया से लजाही, देवरा के साथे हम कोहबर में जाही। काम कालूर गरही काहे कहा है अकल से भागल। हम ही अपचबरती नारी बिने नहले खाही, बाल बच्चा भूखे रोबे तैयो पहले खाही, डैनी के गुनमा भी नहिरे से सिखले ही, घरबा में केकरो का नजरो लगावा ही। हम कम कालूर गरही रपट लिखा दरोगा जी हमर पहुनमा काहे कहा है अकल से भागल ही। साल भर में एक बार गंगा ने हाही, डैनी के गुनमा से 5 गो के खाही, आवा है गर्मी तब नेहाही, घरे के खनमा का कहिनो हम खाही, खाए के मन रहा है त नहिरे चल जाही। हम कम कालूर गरही रपट लिखा दरोगा जी हमर पहुनमा काहे कहा है कि अकल से भागल ही। 4 दिन के हड़िया हम एके दिन चढ़ावा ही, बिना नीमक के हम दलिया बनावा ही, भोरवे में सैया के लड़े ला सिखावा ही, लड़े में हम कम काही केकरो से हारा ही, लड़े में हम कम का ही केकरो से हारा ही, बढ़िया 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 लइकन के मिनटों में पछाड़ा ही। हम कम कालूर गरही रपट लिखा दरोगा जी हमर पहुनमा काहे कहा है कि अकल से भागल ही। सैया भगलुआ के बड़ी उसकावा ही, लड़े ला गोतनी से नुक्सा लगावा ही, जरलो पर दहिया में नीमक लगावा ही, देखे में भले सीधा ही पर बड़ी लुगा चिबावा ही। रपट लिखा दरोगा जी हमर पहुनमा काहे कहा है कि अकल से भागल ही, अकल से भागल ही। अगर वीडियो अच्छा लगा तो वीडियो को लाइक करें और चैनल को सब्सक्राइब करें। एक कविता सिर्फ मनोरंजन के ख्याल से बनाया गया है। अगर किन्हीं बहन को बुरा लगे तो भगलुआ कवि को माफ़ करेंगे। धन्यवाद।